हे हेलो नमस्कार दर्शक बंधु कौन आपण जानती छोट पिला हो कि बड़ व्यक्ति छिंकिला बेले से आशीर्वाद दि जाए केबे आपण भाबछंती एमिति छिंकिला बेले आशीर्वाद कहीं दि जाए तेबे मु आपण कहि रखुछि जे जो समय छिंक आसी थाए सेही समय आम हृदय किछि मिली सेकेंड पई स्टॉप हो जाए सेथि पई छिंकिला बेले आशीर्वाद दि जाए। तो दर्शक बंधु आपण जदि वीडियो भल लगी थाए गुड लाइक कर दियंतु। थैंक यू।